देखो हमारे भैया शहर कमाने जा रहे हैं तो भाभी कह रही है कि मत जाओ। दिल्ली गुजरात बॉम्बे गोवा चाहे जाए के बात तो जाही रोकब ना ये। दिल्ली जा चाहे गुजरात जा चाहे गोवा जा लेकिन कलकत्ता कमाए नत जा। कानू भौजी भैया हो कादुन तू उहाँ मत जा सवतिनिया बसेले। तू सीधा साधा सीधा साधा नहीं खन ना देख लो। ई लोग खाली बंगलिनिया के बदनाम करला लोग। अपने माजा मार ला आ खुद के बंगलिनिया के बदनाम कर द। तो भाइयों और बहनों दिल थाम कर बैठेगी तो आज के वीडियो में तुम लोग को बहुत हंसी आएगा। ये पार्टनर होई तो सनी रे रितेश भैया सिर पर हाथ धक रुआ तरन। अरे मर्दे रोबे करबा कि खाली कुछ बतैबा। ए मर्दे ऐसन बात तू काहे करत रह? हमनी के तार यार हैं सनु। मर जाई हमरो हीरोई आज मोर सोनावा दोसरा के होई। अच्छा प्यार मोहब्बत के मामला बा तब बैठो मारो में बन के कोनिया का तार मलबा कनिया बन गेल बिया। आंख से सुगिरा लेबे द तनी बुनिया पूरी खा लेबे द। हमार दुनिया खाता सबे पूरी दुनिया का एगो तो लॉकडाउन में पूरी बुनिया भेटाइल बा खा लेबे द ना होखे त तूहू खा ल। ले आवसन रे हमहू खाई भूख लाग गइल। लिया वसा पार्टनर हमरा खातिर 32 गो पूरी लेके आइसन ऐसे कि हम लहरी खा लेले बानी। अरे दादा रे दादा हम ही जवान कइले बानी तोहरा के। रुक पहले नाच लेबे द। बात बुझाता नु। हाँ हमारा सब ए मैडम जी के बुझाता तू जवान कइले बार। देखो तारा नु सैंडल ई का लेबे के बात करता? चुम्मा रे बुरबका। अच्छा चुम्मा लेब ए मैडम जी एगो एकरा के दे द। जवान कइले बानी तोहरा के कहो का हो नत कह तारा के तो हम एगो तो चुमो दिवा देनी आज तक ना हमरा लार ना निवान भइल बा। हमर दुनो बैलून साला धुप धुप करे तो सरिया हटा के बतावल जरूरी बा।